पचर लिखाई पारादीप पोर्ट अथॉरिटी मंदिर गरुड़ स्तंभ टे राइडिंग कर राति आफ्टरनून फ्रेंड्स वेलकम टू माय न्यू ब्लॉग मुझे आज बहुत दिन पर पारादीप रज छुट्टी है कॉलेज सो जाऊँगी घर को जाकि बस स्टाण्ड देखा मंडप पाखे आसी पहुँची जाइए बस स्टाण्ड को जी ना टे स्मृति आई बिले आसी पैसा उठा सो पैसा उठेकी जाऊँ स्टाण्ड को तापर शॉपिंग कर अच्छी मैंने बस बहुत भीड़ थी से भिड आनी एवं आसी पारादीप पहुँची गली पचर लिखाई पारादीप पोर्ट अथॉरिटी पहुँची जाइए तापर घरे जाकि भिड को कंटिन्यू कर आसी पूरा घरे पहुँच सारी यहाँ मो घर ये हूँ भौणी गायत्री आउ जाऊँगी खाया पिया करी बो को देखा ये हूँ बो क्या वो भात डाली भेंडी आलू भजा आलू चकटा खाई वीडियो को कंटिन्यू करुँची 3 hours later मो दादा घरे वीडियो मो दादा बड़ झी ये हूँ सान ये हूँ आठ टका आम हिरो आम खाऊ मिसिकी मैगी खाई वीडियो को कंटिन्यू करी टे जाऊँगी स्कूटी टे राइडिंग कर राति एटा पारादीप रोड पारादीप रोड राति गोटे ब्रिज थी बढ़िया ये जगह देखी था राति किसी देखा जाऊनी दिन बेला के देखदेवी कहती या लेंका छक लायंस क्लब तरफ या स्टाचूटा सो देखा जाऊ न ठीक से राति दिन में देखेबी टिके टिके देखा जाऊँगी The next morning हेलो फ्रेंड्स गुड मॉर्निंग काली पूरा बुला बुली थकी गली निद माइला पूरा खाई पी शोई पड़ी तो आज आसिक टाइम है टाइम है 7:30 उठिले बहुत समय है गढ़ी गढ़ी रही आज बुलाबुली कर अच्छी 4टा बेलू बुलाबुली हम देन रोचे फ्रेश हो टाइम है 11:47 आ खाऊे पखाड़ भात आउ माछ भजा आउ पियाज खाऊँ 4 hours later. I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away, as you fade away. Yeah, I'm about to fade away, 'cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay. Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby I have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you but I can't control the pain. If you're sticking by my side maybe we could be
Okay, maybe you could be the change I need today. I promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain. I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. Guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to grey as you fade away. As you fade away. As you fade away. Try to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to grey. ଧଳା ଗୋଡ଼ା କଳା ଗୋଡ଼ାରେ ବସିକି ଆସିଥିଲେ ଏଇଠି ତାଙ୍କର ହେଇଛି ଆଉ ଷ୍ଟାଚୁଟା ଆଉ এটা হচ্ছে নবগ্রহ মন্দির ସବୁ ହେଇଛି ଆଉ ଏଇଟା ବାହାର ଗୋଟେ ଅଛି କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠ ସବୁ ଅଛି ଆଉ ଏଇଟା ହେଉଛି କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠ ହେଉଛି ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର ପଛପଟେ ଗୋଟେ ନଈ ଅଛି ଏଇଟା ବହୁଛି ଆଉ ଏଇଠି ସବୁ ଲୋକମାନେ ଡଙ୍ଗା ମନ୍ଦିରର ଗରୁଡ଼ ସ୍ତମ୍ଭ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର ଏଇଟା ଆଉ ସେଇଠି ଚାଲିଛି ଆଉ ସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଆଉ ତା ଭିତର ଭିଉ ସେଠି ଅଛି ପୋଖରୀ ହେରିକା ଆଉ
ନଦୀ ହେରିକା ଆଉ। नीलचक्रे हो देख उड़ुछि बाना नीलचक्रे हो पतित पावन पतित पावन पतित पावन पतित पावन पतित पावन नामटी जाना नीलचक्रे हो देख उड़ुछि बाना नीलचक्रे हो। आस आस बोली पातकी मानंकु आस आस बोली पातकी मानंकु डाकु अछि परा संगातना नेत ध्वजावर उड़ी फर फर नेत ध्वजावर उड़ी फर फर उड़ाई देउछि भव जातना नीलचक्रे हो देख बाना नीलचक्रे हो। ଏବେ ସବୁ ଠାକୁରଙ୍କୁ ଦେଖା ଦର୍ଶନ ସରିଲା। ଏବେ ଯାଉଛୁ ଘରକୁ। ତ ଭିଡ଼ିଓଟା ଆପଣମାନଙ୍କୁ ସବୁ କେମିତି ଲାଗିଛି ତ କମେଣ୍ଟରେ କହିବେ। ଆଉ ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ସବୁ କରିଦେବେ। ରହୁଛି ଆଉ।